ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के छह ठिन जिला म 324 किलोमीटर सड़क निर्माण बर 892 करोड़ रुपया मंजूर करे हे। अवइया 5 साल म प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत म महतारी सदन बनाए जाही। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह स्वाध्यायी परीक्षार्थी मन बर हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बर फारम भरे के आखिरी तारीख ल बढ़ा के 30 अक्टूबर कर दे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के छह ठिन जिला मन म 324 किलोमीटर सड़क निर्माण बर 892 करोड़ रुपया मंजूर करे हे। लोक निर्माण मंत्री अरुण साव ह एखर बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी के आभार जतइन हे। बता दन कि केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ह पाछू 30 सितंबर के मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उपमुख्यमंत्री अरुण साव के संग नई दिल्ली म होए बैठका म ए प्रस्ताव ऊपर सैद्धांतिक सहमति दे रिहिन। श्री गडकरी ह सोशल मीडिया साइट एक्स म भारत सरकार डहार ले ए प्रस्ताव ल मंजूर करे जाय के जानकारी साझा करिन हे। ओमन लिखिन कि छत्तीसगढ़ के बेमेतरा, मुंगेली, राजनांदगांव, जशपुर, बिलासपुर अउ खैरागढ़ जिला म आठ सड़क खंड के विकास बर मंजूरी दे गे हे। केंद्र सरकार ह लोगन मन म खून अउ पोषक तत्व के कमी ल दूर करे बर सूक्ष्म पोषक तत्व वाला चाउर के आपूर्ति ल मंजूरी दे दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता म आज मंत्रिमंडल के बैठका म ए फैसला ले गिस। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह नई दिल्ली म संवाददाता मन ल ए जानकारी दिन। ओमन किहिन कि एह समावेशी विकास अउ पोषण सुरक्षा के दिशा म उठाए गे कदम हे। ए योजना ऊपर 17,000 करोड़ रुपया ले जादा के खर्चा आही। अवइया 5 साल म प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत मन म महतारी सदन बनाए जाही। पहली चरण म प्रत्येक विकासखंड म महतारी सदन बनाए के काम शुरू करे जात हे। महतारी सदन के निर्माण लगभग 2500 वर्ग फुट म कराए जाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि महिला मन ल आत्मनिर्भर बनाए म महतारी सदन सहायक होही। ओमन बताइन कि प्रदेश म 179 महतारी सदन बनाए के मंजूरी मिले हे। एखर बर 52 करोड़ 20 लाख रुपया मंजूर करे गे हे। महतारी सदन म महिला मन बर कमरा, बरामदा, हॉल, किचन, स्टोर रूम, पेयजल बर ट्यूबवेल अउ सामुदायिक शौचालय जइसे सुविधा होही। जबलपुर के रानी दुर्गावती विश्वविद्यालय म 13 नवंबर के बिहनिया 4 बजे ले अग्निवीर मन ल सैन्य पुलिस भर्ती रैली के आयोजन करे जाही। रैली म शामिल होवइया उम्मीदवार मन ल जबलपुर के एयरपोर्ट रोड स्थित प्रवेश द्वार म बिहनिया 2 बजे तक रिपोर्ट करना होही। ए रैली म कॉमन एंट्रेंस एग्जाम, सीईई, म सफल मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के 241 युवती मन भाग लीहीं। जम्मो अभ्यर्थी मन ल पाछू 3 अक्टूबर के उंखर पंजीकृत ईमेल आईडी म एडमिट कार्ड भेज दे गे हे। उम्मीदवार मन ल एडमिट कार्ड अउ रैली नोटिफिकेशन के अनुसार जम्मो दस्तावेज अउ आधार कार्ड ले जुड़े मोबाइल नंबर लाना अनिवार्य होही। रैली संबंधी कोनो भी तरह के जानकारी बर जबलपुर स्थित भर्ती कार्यालय के मोबाइल नंबर 7247028996 म संपर्क करे जा सकत हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले स्वाध्यायी परीक्षार्थी मन बर हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बर फारम भरे के आखिरी तारीख 8 अक्टूबर ले बढ़ा के 30 अक्टूबर कर दे गे हे। विद्यार्थी विशेष विलंब शुल्क 1540 रुपया के संग फारम भर सकत हें। जम्मो मान्यता प्राप्त संस्था मन ल निर्देश दे गे हे कि ओमन ए समयावधि म ऑनलाइन प्रविष्टि अउ शुल्क भुगतान के प्रक्रिया ल पूरा करें। निर्धारित बेरा के बाद पोर्टल दोबारा शुरू नइ करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नारायणपुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच पाछू 4 अक्टूबर के होए मुठभेड़ म मारे गे सात झिन अउ माओवादी मन के पहिचान के संघरा अब तक कुल 29 माओवादी मन के शिनाख्त कर ले गे हे। मुठभेड़ म मारे गे दू झन दूसर माओवादी मन के पहिचान करे जात हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बताइन कि अब तक जेन 29 माओवादी मन के पहिचान करे गे हे, ओमन ले एक झिन डीकेएस जेडसी, एक झिन सीवाईपीसी कमांडर, तीन झिन डीवीसीएम, 14 झिन पीएलजीए कंपनी नंबर 6 के सदस्य, दू झिन डीकेएस जेडसी गार्ड अउ छह झन एरिया कमेटी के सदस्य रिहीन। ए 29 माओवादी मन ऊपर 2 करोड़ 15 लाख रुपया के इनाम घोषित रिहीस। राज्य नोडल एजेंसी डहार ले आयुष्मान भारत जन आरोग्य योजना म निजी अस्पताल मन कोति ले लापरवाही के मामला आगू आए हे। एखर अंतर्गत रईपुर के दू ठिन निजी अस्पताल ऊपर कार्रवाई करे गे हे। एमा ले एक अस्पताल के पंजीयन निरस्त कर दे गे हे। उहें, दूसर अस्पताल ऊपर 31,32,000 रुपया के जुर्माना लगाए गे हे। एखरे संग 3 महीना बर ए अस्पताल ल योजना ले निलंबित कर दे गे हे। राज्य नोडल एजेंसी ल दूनों अस्पताल मन के विरुद्ध गैर जरूरी पैकेज ब्लॉक करे, बिना मतलब आईपीडी अउ आईसीयू के पैकेज ब्लॉक करे, योजना के लाभ देहे ले मना करे अउ अतिरिक्त नगद राशि ले जाए जइसे शिकायत मिले रिहीस, जेखर सेती अस्पताल मन ल कारण बताओ नोटिस जारी करे गे रिहीस। संतोषजनक जवाब नइ मिले म ए अस्पताल मन ऊपर कार्रवाई करे गे हे। सरगुजा जिला म आज छुही खदान धसे ले दू मनखे के मउत हो गे हे। ए घटना लखनपुर थाना क्षेत्र के बिजौरा नाला करा बताए जात हे। जानकारी के मुताबिक, ए दूनों ग्रामीण बिहनिया 6 बजे छुही माटी निकाले गे रिहीन, इही दौरान ए हादसा होइस। घटना के सूचना मिलतेच पुलिस अउ ग्रामीण मौका म पहुंचिन। उहें, रईपुर के खमतराई इलाका म तरिया म डूबे ले दू भाई के मउत होगे। ए घटना खमतराई थाना क्षेत्र के गोंदवारा के शीतला तालाब के हरय। जानकारी के मुताबिक, गोंदवारा निवासी दू भाई शीतला तालाब म स्नान दे बर गे रिहीन। ए दौरान ओमन गहरा पानी म चल दिन अउ डूब गिन। घटना के सूचना मिलतेच पुलिस के टीम मौका म पहुंचिस अउ दूनों के शव बाहिर निकालिस। छत्तीसगढ़ बायोटेक प्रमोशन सोसाइटी डहार ले रायपुर म स्टार्टअप ऊपर 2 दिन के कार्यशाला के आयोजन करे जात हे। कार्यशाला के शुभारंभ काली इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह करिन। ए कार्यशाला म देश के जाने-माने विशेषज्ञ स्टार्टअप बनाए के रणनीति, संभावना, शासकीय नीति, राज्य म मौजूद सुविधा अउ अनुदान अउ स्टार्टअप बनाए म अवइया कठिनाई अउ चुनौती के बारे म प्रतिभागी मन के मार्गदर्शन करे जात हे। धमतरी जिला के सिंगपुर गांव म आयुष विभाग डहार ले आयुष रसशाला बूटीगढ़ के स्थापना करे गे हे। ए प्रदेश म अपन तरह के पहली नवाचार माने जात हे। बूटीगढ़ म जल संरक्षण अउ आयुर्वेदिक चिकित्सा पद्धति के समन्वय देखे बर मिलत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आयुष विभाग अउ जिला प्रशासन के ए पहल के सराहना करिन हे। संघरा ओमन वन संपदा ल सहेजे अउ आम मनखे मन ल आयुर्वेद के प्रति जागरूक करे बर घलो कहिन हे। बूटीगढ़ क्षेत्र म प्राकृतिक रूप ले औषधि गुण ले भरपूर पौधा पाए जाथे, तेखरे सेती इहां हर्बेरियम बनाए जाथे। उहें, हालेच म जिला म राखे गे जल जगार कार्यक्रम के माध्यम ले जल संरक्षण के संघरा आयुर्वेदिक पेय पदार्थ अउ दवई मन के उपयोगिता ल घलो प्रदर्शित करे गे रिहिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्यपाल रमेन डेका ह काली डोंगरगढ़ म मां बमलेश्वरी के पूजा अर्चना करिन। ओमन मां बमलेश्वरी ले प्रदेशवासी मन के खुशहाली, उन्नति अउ सुख समृद्धि बर प्रार्थना करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रईपुर स्थित निवास कार्यालय म हर गुरुवार के होवइया जनदर्शन काली अपरिहार्य कारण के सेती स्थगित कर दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के छह ठिन जिला म 324 किलोमीटर सड़क निर्माण बर 892 करोड़ रुपया मंजूर करे हे। अवइया 5 साल म प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत म महतारी सदन बनाए जाही अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल ह स्वाध्यायी परीक्षार्थी मन बर हाई स्कूल और हायर सेकेंडरी मुख्य परीक्षा बर फारम भरे के आखिरी तारीख बढ़ा के 30 अक्टूबर कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।